अस्सलामुअलैकुम प्यारा ॿारो मां तव्हां सभिनी खे पंहिंजे मॉन्ट सिंधीअ जे क्लास में ख़ुशि आमदीद चवां थी। प्यारा ॿारो जीअं त असां अलिफ अंब खां ज़े ज़ंजीर ताईं पढ़ी ऐं लिखी चुका आहियूं। अॼु असां पढ़ंदासीं सीन सीटी। सीन सीटी अचो त बाबा सीन सीटी लिखणु सिखूं। सीन सीटी लाइन जे मथां हीअं ॿ दंदान नंढा कढिबा आहिनि हिन तरीक़े सां, ऐं हिकिड़ो वरी हिन जे हेठां अधु लाइन जे हेठां अधु लाइन जे मथां गोल पाइबो आहे। ॿ दंदान कढी लाइन जे मथां, ऐं वरी टियों दंदान जेको हूंदो आहे उहो हेठां वेंदो आहे लाइन जे बाबा हिन तरीक़े सां। सीन सीटी सीन सीटी सीन सिज ॿ दंदान कढी ऐं टियों वरी हेठि हीअं गोल पाइबो लाइन ताईं अचिबो। सीन सिज सीन सीटी हिकु ॿ दंदान कढियासीं ऐं टियों वरी हेठां हीअं लाइन जे अधु गोल मथां अधु हेठां। सीन सीटी सीन सिज सीन सीटी सीन सिज सीन सीटी सीन सीटी सीन सीटीअ में रंग बि भरींदो बाबा, पंहिंजो पसंदीदा रंग जेको तव्हांजो पसंदीदा रंग हूंदो उहो तव्हां सीटीअ में रंग भरींदो, ऐं सीन सीटी लिखी पंहिंजे कॉपी जे पेज ते ऐं ग्रुप में ज़रूरु मोकिलींदा। अलिफ अंब खां सीन सीटीअ ताईं वॉइस रिकॉर्ड करे उहो बि पंहिंजे ग्रुप में ज़रूरु मोकिलींदा ज़बानी, ताकी असांखे ख़बर पवे त तव्हां अलिफ अंब खां सीन सीटीअ ताईं ज़बानी यादि करे चुका आहियो। ठीकु आहे बाबा? ओके बेटा, अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।